महादेव प्रकट हो गे। प्रकट हो गे। अब प्रकट होए के बाद रानी से कहाथे, हे रानी, बता तोर ऊपर का कृपा करंव, तोला का आशीर्वाद दंव? आशीर्वाद दो। ये ते रानी ह कहाथे, हे महादेव, मैं तोर हाथ जोड़त हंव, तोर पाँव पड़त हंव महादेव। मोर लइका के नाम हे राजा भरथरी, फेर मोर लइका 12 बरस के उमर म सन्यासी हो जाही। ये ते रानी अतका महादेव सुनिस हे, अउ मुस्कुराइस हे, अउ कहाथे, ये तो बात हे। त लइका के नाम ये जग म कोनो नहीं बदल सके। काबर? काबर के ब्रह्मा के लिखाय हे। ब्रह्मा के लिखाय हे। लोगन मन तो दूध के दुहाई देही, त लइका के नाम ये जग म अमर हो जाही। अमर हो जाही। अउ ये जब तक जग रही, तो लइका के लोक गाथा गाए जाही। अउ ओकर बाद ये ते रानी ह अतका ला सुनिस हे, अउ रंग महल म पहुंच गे। अउ रंग महल म पहुंच के राजा से कहाथे, लइका के छट्ठी करबो, लइका के नामकरण संस्कार करबो। अतका ला सुन के राजा 56गढ़ नगरी उज्जैन म नेवता ला पठो दिस। पठो दिस हे। अउ 56 गांव के मनखे नेवता पाए के बाद सकलावत हे उज्जैन के रंग महल म। अच्छा। रेंगइया मन रेंगते रेंगत, घोड़ा वाले मन घोड़ा में अउ रथ वाले मन कहाँ पहुंच गे रागी? 56गढ़ उज्जैन म। ये रंग महल म रागी। अउ ते नेवता पाए हस कि नहीं रागी? पाए हंव भाई। तभे आज ते आए हस रागी। अउ ये ते 56गढ़ नगरी के मनखे मन सकला गे, सब कहाथे